या कोली अंजल के कया छियै अनले जाओ तो पानी ले कमल सुखैयो। प्राण सुखि रहलै ये। हाँ कोली, आप जी में भरोस नहीं आ कि आप जीवन बचते से ने। चल चल कोली, राजा के द्वार चल, एक चुरू जल पी लेबे और बनकिनली के बात के धाय लेबे। हे के कोली के ये का गए धापा गए। हे छबिना के ये का गए धापा गए। हे भगवान ऐसा हो ऐसा हो। हे भगवान कोली। गुरु बाबा। याक दिन कोली एक धाप धपलू, धाप दोसर धपलू गे चरैया। हाँ गुरु बाबा। तेसर धाप में अचमितपुर के सीमान पर जुम गेलिए कोली। अचमित के सीमान आबि गेलै ये। यहाँ अचमित सीमान लागैया। अचमित के सीमान लागै छै। हाँ कोली। हाँ हो गुरु बाबा। सिन कोली, आई अचमित के सीमान पर दुनू गुरु मिल के अचमित के सीमान पर आराम कर ले, ओकर बाद राजा की द्वार के चल जेबे कोली। अही जगह पर आराम करबो। या आई सीमान पर थोड़बे देर गे चरैया। हाँ गुरु सीमान बाबा। पर बैठ के थोड़ा देर आराम कर ले, ओकर बाद राजा के द्वार पर चल जेबे कोली। कोली। हाँ गुरु बाबा। जगह आय दुनू गोरे आसन मार बैठ जो। एतै बैठबो। थोड़े देर आराम कऽ के राजा के द्वार चल देबे। राजा के। हाँ कोली, आगे कार गए। ये गे कोली, आगे कार आगे कोली गे चराइया। आ जाओ। आगे कार कोली आज होई गे दिन गे हे यारा। हे गे कोइली कानामई। रामा। हे गे कोइली कानामई। बैठा गे। हे चरहिया गे बैठा हे बैठा गे। हे गे कोई गे चराइया। हे गे मोठा खोलिया चामी पसु मन पागे हे या। हे गे कोयली गे बैठी गे। गे सोहादरी गे बैठी गे। हे के जय गे सोहादरी ता। या बने हे गैया। हे गे बोले तारा मई। हे चरैया गे तारा मैया रामा गे। हे गे बोले चराइया चराइया। हे गे काल भैया चामी पसु माना गे हे या। हे गे कोयली गे परमोगे। या रामुआ। हे गे करमई के अच्छा मित के शिमाना आ हे गे आ। ध्यान देबै। राजा रानी हे हे आलाली से पलंग पा तुई दोनों जीव की सूतल छा। जय गुरु बाबा के खातिर तू डाली साज के गुरु बाबा के पास जा रहा, रास्ता तोर अभन भए गेले, काट बोल गेले। हे राजा रानी, आज तोहर वह गुरु बाबा अक्षमित के सीमान पर आराम कर रहले। आ ठाकुर जी के बानी अशोक राजा रानी के दे रहल। राजा रानी, जय गुरु बाबा के खातिर तू डाली साज के तुई ओपी के जा रहा, रास्ता अभन भए गेले, काट बोल गेले, रास्ता तोहर काट देल गेले। आय वा गुरु बाबा तोहर अक्षमित राज के सीमान पर आराम कर रहले। जागो जागो ए राजा रानी। ए जा जा आ गुरु बाबा के अलग से मान आदर क्या के, अलगे से मान आदर क्या कर तू अक्षमित राज के ले आबो, सेवा सत्कार क्या दहो, तुझ जे खातिर can रहल ये तोरा उ पूरा भए जेतै, गुरु बाबा तोरा दए देता। राजा रानी जागा जागा, जात गुरु बाबा के अलगे से आदर ले आबो, सेवा सत्कार करो, गुरु बाबा तोरा सन्मुख भए रहल ये, साक्षात आबि रहल ये, बात में छो। जागा हे राजा रानी जागा। अत जागियो ये हे यो राजा हो जागा। हे हो जागा दैहा अचमित के, जब हो ये हो रात में। ये हो राजा कते कहूँ नींद में। ओ राजा कते नींद में। हे हो सुतल छ राजा रानी है, ये जय है गुरु बाबा के अब है निका, है निका। आजा जागा। नगरी के जतरा बनलिए। हाँ जतरा भगवान भा गेलै। स्वामी हाँ रानी आयो गुरु साक्षात अपना दरवाजा आवई। अजमित के मानी रानी हाँ सपना पर विश्वास नहीं करी रानी, सपना झूठो भा सके छे। स्वामी हाँ ये कबेर बात मानियो अजमित सीमान चली। ठीक छे रानी, अगर यहाँ कहे छियै तो चलू अचमित के सीमान पर देखिए गुरु महाराज आबे कि नहीं आबे। अजमित सीमान चल के देखियो कि गुरु मिले कि नहीं। ठीक छे रानी चलू। आ स्वामी बिया हुआ है आज जइबै अजमित सीमान। स्वामी बिया हुआ है स्वामी बिया हुआ है आज जइबै अचमित सीमान। स्वामी बिया हुआ है आज जइबै गुरु तेरा। स्वामी बिया हुआ है आज जइबै गुरु पर के बार। एक धापा मोहे थपै अपन है दोसा। एक धापा एक धापा हमें थपै अपन है दोसा। स्वामी बिया हुआ है स्वामी बिया हुआ है आज जइबै स्वामी बाबा। आज जुमले अच्छा पिता अब है सीमा। आज जुमले अब हम अच्छा पिता सीमा। स्वामी भी हुआ है आज पर गुरु बाबा स्वामी भी हुआ है आज पर गुरु पर स्वामी भी हुआ है आज पर गुरु बाबा। गुरु बाबा गुरु बाबा हो आहे राजा कथिल हो राजा है रानी है कोरिया शरीर में सटै छौ कोरिया लसेंग बड़ी खराब होई छै हो राजा है रानी। दूर रहा दूर से जवाब करो। गुरु बाबा रानी अपने के लिए कोहिया बीमारी छी हमरा ले अजमित नगरी में अमृत समान। गुरु बाबा हो राजा है रानी अगर कहें अचमित के ही तबन समाज देखत कते देखा राजा रानी के उमत बता भै गेले। एगो कोरिया के शरीर में राजा रानी लटक रहले। सेन हो राजा दूर रहा दूर से जवाब करो। कोरिया लसे बड़ी खराब बीमारी है। अगर कहीं कोरिया लसे तोरा लगता है राजा स्वामी हाँ रानी। गुरु बाबा पहले राजमहल के लायक के चल।